ज्ञान चर्चा यायेगु ई वल। हरेक शनिबार झी ध्यान च्वनाच्वनागु 20-21 वर्ष दये धुंकल। झीगु वीर्य पारमिता पुस्ता जुजुं वनाच्वंगु दु। छकः च्वं वयेगु अःपु जुइफु, निकः स्वकः च्वं वयेगु नं अःपु जुइफु, तर वर्षौं वर्ष थथे निरन्तर साधना यायेगु धइगु चिज चानचुन खँ मखु। झीसं धर्मया अभ्यास यानाच्वनागु दु। आः छेँय् छेँय् झीसं कर्म यायेमाः। कर्म यायेमाः धाःगु मतलब ज्या यायेमाल। परिवारपिं नाप, परिवारपिं प्रति यायेमाःगु कर्तव्य पुरा यायेमाल। ब्वनीपिं ब्वनेमाः, ज्या वनीपिं ज्या वनेमाः। व कर्म जुल। थ्व धर्म। झीगु जीवन सफल जुइत कर्म जक दयां मगाः, धर्म जक यानां नं मज्यू। सकलें धर्म जक याइपिं का ध्यान जक च्वनीपिं जुल धाःसा अन सुनां सय्‌का नकी? व्यापार याइपिं मदुसा सुनां झीत व पहाडय् सौपुली तरकारी हयाः थन नकी? अय्‌जुयाः धर्म जक याइपिं दयां नं मगाः, कर्म जक याइपिं दयां नं मज्यू। कर्म जक याइपिं धाइपिं गय्‌पिं ले धाल धाःसा थः व्यवहार जक। भगवान बुद्धया शिक्षा छु ले? कन्हय् धर्मचक्र प्रवर्तन दिवस, गुरुपुन्हि। भगवान बुद्धं प्रथम धर्मदेशना बिया बिज्याःगु। दकलय् पहिला धर्म ज्ञान कना बिज्याःगु दिं। अले प्रथम धर्मचक्र प्रवर्तन धाःगु पञ्चवर्गीयपिन्त कना बिज्याःगु। सारनाथय् बिज्याना। अप्वः भगवान बुद्धं थः हे ज्ञान कनेत बिज्याइगु कम जक हे जुइ। ज्ञान काये यःपिं भगवान बुद्धयाथाय् थ्यंकः वइ। तर अय् धयाः भगवान बुद्ध गुबलें ज्ञान बीगु लागि बी मज्याइगु मखु। वसपोल ध्यान च्वना स्वयाः थौं सुइथाय् वंसा ज्यू, सुइत ज्ञान कं वंसा ज्यू, व थाय् ल्ययाः व थासय् वनाः धर्मदेशना यात बिज्याइगु नं वसपोलया छगू जीवन पद्धति हे। सुथय् 4 बजे निसें 5 बजे तक 1 घण्टा महाकरुणा समापत्ति ध्यान धाःगु च्वना बिज्याइ भगवान बुद्ध। अले व ध्यान च्वना बिज्याइबलय् थौं सुइत वनाः चाहिँ जिं उद्धार याये फइ, सुइत कल्याण याये फइ, सुइत ग्वाहालि याये फइ धकाः चिन्तन याना बिज्याइ। तर अप्वः धइथें मनूपिं चाहिँ भगवान बुद्धयाथाय् न्यनेगु लागि वइ का, ज्ञान न्यनेगु लागि। भगवान बुद्धं थुलि न्ववाना बिज्याःगु दु कि व न्ववाना बिज्याःगुपट्टि चाहिँ संग्रह जूगु 84,000 धर्मस्कन्ध ला त्रिपिटक जक दु। आः व ला श्रावकपिन्त थथे पिने कंगु ज्ञान जक का। द्यःपिन्त कंगु ज्ञान कंगु ला चाहिँ संग्रह हे मजू जुइ। बोधिसत्वपिन्त कना बिज्याःगु ला संग्रह हे मजू जुइ। संग्रह जूसां नं व सकसिया लागि पहुँच जुइ आः तक नं मवःगु अवस्थाय् दइ। आः उलिमछि भगवान बुद्धं न्ववाना बिज्याःसां नं म्वाःगुपट्टि छुं हे न्ववाना बिज्याइ मखु जुयाच्वन का। माःगुपट्टि जक, गुलि माः उलि लनाः न्ववाये थें दु नि। आः थौंकन्हय् झी शरीर स्वस्थ जुइत गुलि नयेमाः धइगु खँ वल नि, लनाः नयेगु। उकिं छकः जि तौलेहिवा धाःगु अस्पतालय् अपरेसन याः वना। अले अन छम्ह ज्या याइम्ह कर्मचारी दु। 36 दत, स्वयेबलय् 25 दत थें च्वं। अले छं छु यानाच्वं धया, जि ला वेट यानाः नयेगु। गुलि नयेगु धकाः चाहिँ हिसाब यानाः नयेमाः। किसमिस नःसा न्हिं स्वघः जक नये ज्यू। फलफुल नःसा छघः जक नये ज्यू। अले जा गुलि नयेगु, केँ गुलि नयेगु, तक्क हिसाब किताब यानाः नयेगु। नयेगुपट्टि तक हिसाब यानाः, झीगु शरीरत एक्सरसाइज गुलि माः, व नं हिसाब किताब यानाः। हिसाब किताब मिले मजुल कि, आः जिम याः वनी धाइपिं वनी, व मिले मजुल कि गन ल्हाः टप्पु जुयाः वइ, तुति चाहिँ चिपु जुयाच्वंकि मजिल, फुक्कं मिले यायेगु लागि मिले यानाः एक्सरसाइज यायेमाल। गुलि माः उलि हे। भगवान बुद्धं न्ववाना बिज्याइगु चाहिँ गुलि माः उलि जक हे। अप्वः न्ववाना बिज्याइगु चाहिँ मखु। अले भगवान बुद्धं पञ्चवर्गीयपिन्त धर्मदेशना ब्यू बिज्याःबलय् धाःसा थः हे बुद्ध गयालय् च्वंम्ह वसपोल सारनाथय् तक बिज्यानाः लगभग 250 हाराहारी किलोमिटर तापाः हं व। उलि दूरी तापाः। जि चाहिँ सारनाथ तक थ्यन उखुन्हु। सारनाथय् चाहिँ भगवान बुद्धं धर्मदेशना बिया बिज्याःगु थाय् वना वया। तर बुद्ध गया वनेत गुलि वनेमानि धाःसा अझ नं 250 किलोमिटर, अन 5-6 घण्टा वनेमानि धाल। उलि तापाक बिज्यानाः धर्मदेशना यात बिज्याःगु पञ्चवर्गीयपिन्त प्रथम धर्मदेशना वसपोलं याना बिज्याःगु खः चार आर्य सत्य। झी फुक्कसियां यक्व हे न्यने धुन। भगवान बुद्धं प्रथम धर्मदेशना बिया बिज्याःगु चार आर्य सत्य विषयलय्। चार आर्य सत्य विषयलय् कंस्यां नं न्ह्यः नं वसपोलं छु धया बिज्याःगु धाःसा, हे पञ्चवर्गीयपिं, संसारय् निगू प्रकारया जीवनयापन सेवन योग्य मजू। छगू कामेसु कामसुखल्लिकानुयोगो, अय् धाइगु मतलब झीगु इन्द्रियजन्य धाउ मिखां न्ह्याइपुगुलि जक, न्ह्याइपुनं न्यनेगु न्ह्याइपुगुलि जक, म्हुतुं स्वाद कायेगुलि न्ह्याइपुगुलि जक, थ्व विलासी जीवन, थ्व इन्द्रिययात सुख भोग यायेगुलि जक जीवन हन धाःसां नं व ठीक उचित उपाय मखु। व जक याये मजिल धाउ। छगू अति हं व। छगू अति। झी न्हाचः कर्म जक याइपिं धाइपिं चाहिँ थुके लाः। कर्म जक याइ धाउ मतलब अति नयेगु, त्वनेगु, पुनेगु, व व्यावहारिक रूपं जक याइ का, भौतिक रूपं जक याइ का। भौतिक जीवन बाहेक मेगु पति छुं हे सोच विचार हे मयासें वनीगु। थज्याःगु जीवन झीसं हनेगु उचित मजू धकाः छगू धया बिज्यात धाःसा मेगु अत्तकिलमथानुयोगो धाउ मतलब ज्ञान प्राप्त यायेगु धायेवं शरीरयात अति कष्ट बियाः गुलि गुलि ला नये मनंसे, त्वँये मत्वंसे, द्यँये मद्यंसे, फय् मतुसे, थथे शरीरयात अति कष्ट बियाः जक नं ज्ञान प्राप्त जुइगु मखु। थ्व नं चाहिँ छगू अति, निगू चाहिँ अति धाउगु जीवनयापन यायेगु तरिका मखु, झी जीवन हनेगु तरिका मखु। धाउ मतलब धर्म हे यायेगु धाउगु थें छाय् नं कडा धर्म यायेगु, धर्म जक यायेगु। का जिं नये हे मखु, का जिं त्वने हे मखु धकाः च्वनेगु। अय् किसिमं चाहिँ कडा शरीरयात सजाय बीवं जक नं ज्ञान प्राप्त जुइ मखु। थ्व निगूया दथुइ जिं चाहिँ छगू लँ लुइकूगु दु, व लँ धयागु मध्यम मार्ग खः। मध्यम मार्ग धयागु आर्य अष्टाङ्गिक मार्ग खः। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धयागु सम्यक दृष्टि, सम्यक संकल्प, थ्व निगू प्रज्ञा स्कन्ध अन्तर्गत लाः। सम्यक वाचा, सम्यक कर्मान्त, सम्यक आजीविका धाउ व चाहिँ झीगु कर्म, वचन, व चाहिँ समाधि, शील, प्रज्ञा चाहिँ सम्यक दृष्टि व सम्यक संकल्प जुल। थ्व सम्यक कर्मान्त, सम्यक वाचा व सम्यक आजीविका धाउ शील अन्तर्गत। शील अन्तर्गत। अले अन वनाः हानं स्वंगू सम्यक व्यायाम, सम्यक स्मृति व सम्यक समाधि धाउ स्वंगू चाहिँ समाधि स्कन्ध अन्तर्गत। थथे यानाः चाहिँ शील, समाधि, प्रज्ञा दुपति च्याहु लँपु धयागु हे मध्यम मार्ग खः, दुःख मदय्केगु लँपु खः धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु। आः थ्व यक्व हे थन झीसं चर्चा जुइ धुंकल का। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धाउ छु धयागु पति खँ चर्चा जुइ धुंकल। आः थौं चाहिँ चिहाकलं झीसं थुइकेत सं छु धाःसा निगू अतियात दथुइ च्वनेगु हे भगवान बुद्धया लँपु खः, वइत मध्यम मार्ग धाइ, बिचय् च्वनेमाःगु। आः बिचय् झीपिं गथे च्वनेगु ले धायेबलय् धर्म व कर्म निगूयात नं सन्तुलन यायेमाः। म्हिगः जि यलय् वना, अले अन झी नरेश गुरु नापलात। अले वसपोलं चाहिँ बिया बिज्याःगु शिक्षा, झीगु जीवनय् सन्तुलन कायम याये सय्केमाः धया बिज्याःगु। थ्व भगवान बुद्धया शिक्षा खः। भगवान बुद्धं मध्यम, मध्यम धाउ बिचय् च्वने फय्केमाः। धर्म नं यायेमाः, कर्म नं यायेमाः। कर्म जक याःसां नं झीसं चाहिँ थुइके फइ मखुत का जीवनयात। आः कमाय् याये फु, यक्व मेहनत यानाः झीसं यक्व धन सम्पत्ति नं कमाय् याये फु, यक्व समाजय् नां नं कमाय् याये फु, मनूपिन्सं आहा गुलि बांलाक धाये नं फु। तर व जक मार्गय् च्वन धाःसा व मनुखं छु जुयाच्वंगु हे थुइके फइ मखु। आः थ्व छुं दिं न्ह्यः जक जितः छम्हय्सिनं छु धाल धाःसा संसारय् सिक्क धनी, एक नम्बर धनी जूपिं मनूत बिल गेट्स धाःपिं दु नि। इपिं नं वर्षय् छुं छुं समय ध्यान च्वनेत वइ हं। सिक्क सिक्क धनीपिं मनू नं ध्यान च्वनेत वइ। धाःगु मतलब इपिं कर्म चाहिँ यक्व हे इमिसं मेहनत यानाः सफल जुइधुंकल, तर धर्म नं यानाच्वंगु दु। इमिसं कमाय् याःगु गुलि गुलि अंश ला दान यानाच्वनी का इमिसं। व धाःगु मतलब धर्म नं यानाच्वंगु दु। कर्म व धर्म नापं यायेमाः धइगु अज्याःपिन्सं नं थुइकाच्वंगु दु। धाःसा झीसं मथुइकेगु धइगु ला व मतय् क्वय् च्वंपिन्त खिउँसे च्वं धकाः धयागु खँ। छाय्धाःसा बुद्ध बूगु देशय् बुद्धं बियाबिज्याःगु शिक्षा प्रथम भगवान बुद्धं न्ववाना बिज्याःगु दु 45 वर्ष। धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, तर पहिलो वाक्य न्ववाः थ्व हे का। झीगु जीवनय् अति चाहिँ मज्यू नि, धर्म जक याये धयागु नं मज्यू, परिवार त्याग याना, फुक्क त्याग याना, छेँ पुं त्याग याना, जि धर्म जक याउ का, जि ध्यान जक याउ का, जि जप जक याउ का, च्वना तां मजिल। जि थथे छुं हे याये मखु, जि कर्म जक याये, जि धन जक कमाय् याये, जि पिने पिने नां कमाय् यायेगु जक वने धयां नं जीवन सफल जुइ फइ मखु। सफल जुइत झीत छु माः धाःसा थ्व निगू नं म्वाः मखु नि हानं। धर्म नं म्वाः धाउ मखु, कर्म नं म्वाः धाउ मखु, धर्म जक याना नं मज्यू, कर्म जक याना नं मज्यू, धर्म व कर्म निगूयात नं थःगु जीवनय् छ्यले फय्के माः। झीके 24 घण्टा दु, 24 घण्टा 8 घण्टा देय् दनि झीपिं। 8 घण्टा हाराहारी अफिस वनीपिं ज्या यायेमाः, स्कुलय् कलेजय् वनीपिं नं 8 घण्टा 9 घण्टा हाराहारी ब्वनेमाः, 2-3 घण्टा ला झीत म्वःल्हुइत, टोयलेट वनेत बिते जुइका। बाकी दनिगु समय हानं होमवर्क धाउ यायेमाली, छेँय् याउपट्टि ज्या, ज्या याइपिं नं चाहिँ छेँय् ज्या यायेमाःगु दइ। तर न्हिच्छि आधा घण्टा, 1 घण्टा हे झीसं साधना धर्म याये मफुत धाःसा झीगु जीवन चाहिँ सफल जुइ फइ मखु। भगवान बुद्धं प्रथम धर्मदेशना बियाबिज्याःगु ज्ञान दु। झीसं अज्याः हरेक दिन धर्मयागुपट्टि ज्या याना हे च्वने फय्केमाः। छु छु धर्म ले? धर्म धाःगु ला दान यायेगु धर्म, शील च्वनेगु धर्म, क्षान्ति धर्म, व फुक्क धर्म। झीत गुलि नं ब्वंका दु नि। दान बलेन समुद्गत बुद्ध धाःगु हे धर्मयागु लँपु खः। न्हिं न्हिं दान यायेमाः धाःगु। आः दान यायेगु जाकि नियः चखुं बखुंयात नकूसां दान हे खः। झी भिक्षु भिक्षुणीपिन्त छुं प्रव्रजितपिं वसपोलपिं ध्यान च्वना बिज्यानाच्वंपिं, थः कमय् याःगुपट्टि लँपु मखुपिं वसपोलपिन्त जीवन यापनया लागि झीसं दान यायेगु नं झीगु धर्म। शील पालन यायेगु नं धर्म। क्षमा, मेपिन्सं झीत मखुति याःसां नं क्षमा बियु, सह याना, सह याउ, व नं धर्म। थन झीत फुक्क बियागु दु। वीर्य धाःगु नं धर्म। वीर्य धाःगु थ्व हे धइनि छलपोलपिं झीपिं शनिबार पतिकं थन वइगु कारणं यानाः गुबलें थन बज्रमुनि गुरुजुं कना बिज्याइ, गुबलें किरण गुरुजुं कना बिज्याइ, गुबलें थन संघरत्न गुरुजुं कना बिज्याइ, गुबलें जि वया, अले पुष्प गुरुजु, राजेन्द्र गुरुजुपिं, सुरेश गुरुजुपिं थन हिरारत्न गुरुजुपिं नं बिज्यानाच्वंगु दु। गुबलें गुबलें नरेश गुरुजु वया कना बिज्याःगु दु। हरेक पटक छलपोलपिन्त वइबलय् ला छुं न छुं ला प्राप्ति जुइ जुइ। कर्म व कर्मफल धाःगु हे बुद्धया शिक्षा, बुद्धया शिक्षा धाःगु हे संसारया नियम का। झीसं छु यात व हे सइगु छु। धाःबलय् झीपिं थन जपमाल हनाबलय् जपमाल छहलय् 108 गा दु, मखु ला? 108 गालय् 6, 6, 6, 6 थपय् याना वनेगु। छगू शनिबार वयाः 1 घण्टा, 1.5 घण्टा धर्म याना। हानं मेगु शनिबार 1 घण्टा, 1.5 घण्टा धर्म याना। हानं मेगु शनिबार अथे याना ज्वराबलय् 52 हप्ता धाःगु बहः, झी चाहिँ 52 घण्टा ला जुइ जुल, 1 घण्टा जूसां नं झीगु कार्यक्रम 1.5 घण्टा चले जू। आः 1.5 घण्टा धयागु उके हानं बछि हिसाबले 75 घण्टा, 75 घण्टा धाःगुपट्टि लगभग 24 तिया 72, 1 वर्षय् दुने 3 दिन चाहिँ झीसं पुरा साधना याःगु दु। 1 वर्षय् दुने चिलंचय् वयाः झी ध्यान च्वंपिन्सं पुरा साधना याःगु दु, 3 दिन अहोरात्र वन हिसाब यानाः स्वल धाःसा। धायेबलय् छुं नं मयाःगु मखु नि, धर्म ला यात नि। गुबलें हे थथे धर्म हे वये म्वाःपिं, चिलंचय् नं चाःहिले म्वाःपिं, अथवा चैत्य गुम्बा गन नं वने नं म्वाःपिं, गुबलें ध्यान नं च्वने म्वाःपिं, ए, जिमित माःगु नं मखु धाःपिं चाहिँ जीवन सफल जुइ फु, तर मूल ज्ञान थुइके म्वाःपिं चाहिँ चुके जुइ। झीगु जीवन ला अमूल्य, मनूतय् जीवन ला अमूल्य। चखुं बखुं खिचा भौचा थें हे, नरेश गुरुजुं धयाबिज्याः थें तुं, आहार, निद्रा, भय, मैथुन, प्यंगू चिजय् ला जनावर व झीपिं समान। झी नं नयेमाः, जनावरपिं नं नयेमाः। झी नं द्यनेमाः, जनावरपिं नं द्यनेमाः। झी नं आनन्द कायेमाः, इमि नं आनन्द कायेमाः। झीत नं ग्याः, इमि नं ग्याः, खिचा भौचा नं ग्याः। उलि जक झीके दयाच्वन धाःसा ला झीपिं व जनावर ला छुं हे मपात। इपिं व झीपिं छु यात कि पाइ धाःसा जब झीपिं धर्म चेतना उत्पन्न जुइ। थः जक मखु, मेपिन्त नं स्वयेमाः, थःत जक मखु, कन्हय्‌त नं तयेमाः धाःसा ला कि बल्ल मनू जुइ नि। अय्‌या झीपिं चेतनशील, झीपिं सामाजिक प्राणी धकाः धाइ। झीसं थःगु लागि जक मखु, मेपिनिगु लागि नं धकाः जब सुरु याइ, अले मनूया रूप काः वइ का। अले गुलि गुलि अप्वःसित स्वयेगु बिचाः वइ, अले व द्यःया रूप काः वइ का। अझ वस्यां नं च्वय् अप्वःसित स्वये धाल कि बोधिसत्वया रूप काः वइ का। वस्यां नं च्वय् अप्वः काये धाल कि बुद्धया रूप काः वइ का। भगवान बुद्धं चाहिँ फुक्कसित हे स्वये, सुं छम्ह हे बाकी मदय्‌क फुक्कसित हे बी धयागु अय् अवस्थाय् थ्यंपिं, सिद्ध याःपिं चाहिँ बुद्ध का। अय् अवस्थाय् वने धयाः च्वंपिं चाहिँ बोधिसत्वपिं। करुणामय नं धाइ नि, फ्यतुइ हे मलाःम्ह पति। मेपिन्त उद्धार यायेगु निमित्त, मेपिन्त मंगल भिं यायेगु निमित्त, मेपिनिगु दुःख निवारण यायेगु निमित्त प्रत्येक सेकेन्ड सेकेन्डय् थःगु ईयात सदुपयोग यानाच्वंम्ह धाइम्ह करुणामय, फ्यतुइ हे मलाःम्ह पति धकाः अज्याः करुणामयपिं सकलें दनाच्वंगु झीसं खनी। आः वसपोल करुणामय थें झीसं याये मफुसां नं 24 घण्टा झीपिं दनाच्वने मफुसां नं न्हिच्छिया आधा घण्टा, 1 घण्टासां नं ला झीगु साधना जुइमाल, ध्यान भावना जुइमाल। स्वंगू चिज भगवान बुद्धं धयाबिज्याःगु। जिं यक्व हे जीवन सुख भोग याना, यक्व हे जि उच्च उच्च लोकय् नं जन्म जुया, आः वया जि बुद्ध नं जुया। उकिया मूल कारण धइगु स्वता चिज खः। भगवान बुद्धं जिं थ्व स्वता चिज यानागु कारणं थ्व जिं सुख भोग याना, आः ज्ञान प्राप्त यानागु खः, व धाःगु दान, शील व भावना। षट् पारमिता धाःबलय् खुगू, दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा। 10 पारमिता धाःबलय् हानं बल, उपाय, परिणति, ज्ञान प्यंगू थपय् जुइ। ला। आः थन भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दान, शील, भावना स्वंगू चिज झीसं यायेमाः नि अय्‌या। आः टुक्रा टुक्रा चिज याये फइ ना धाःबलय् चाहिँ स्वंगू चिज चाहिँ न्हिं न्हिं यायेमाः, दान न्हिं न्हिं यायेमाः। छुं याये मफुसां लः ला दान याये ज्यू नि सा, लः भचा ला सुइत दान याये धाःसा बुद्ध बोधिसत्वपिन्त, मखु ला, झी मदयावं न्हूगु पितृपिन्त, लः दान याये, छेँय् लहिनातःपिं खिचापिन्त नं लः दान याये ज्यू। व लः तुं प्यचापिन्त लः तुंकेगु, चखुं बखुं वइपिन्त लः तयातयेगु, गुलें गुलें तांन्वयाः मखु ला, क्वः बखुं वयाः लः तुं मदया, लः तयातइपिं छु थाय् थासय्। आः म्हिगः बागबेर देछाः वंबलय् गुलिं गुलिं बिस्कुट बिस्कुट ज्वनाः खिचातय्त नकःपिं दु। धर्म याये सल कि, याये माः धइगु चित्त दत कि न्ह्याथाय् नं धर्म याये ज्यू। मसल कि धाःसा झीसं याये तरिका मसल कि झीसं गन च्वनाः नं याये सइ मखु, सल कि न्ह्याथाय् च्वनाः नं झीसं चाहिँ धर्म याये ज्यू। अय्‌जुयाः दान, शील, भावना स्वंगू चिजयात झीसं न्हिं न्हिं या नियमय् च्वनी। नियमय् च्वनीगु, कम्ति नं पञ्चशीलया खँ वइ। मखु ला, हिंसा मयाये, खुया मकाये, मेपिनि चिजवस्तु, व्यभिचारी मयाये, मखु खँ मल्हाये, बेहोसय् वनीगु चिज चाहिँ झीसं सेवन मयाये। कम्ति नं न्यागू यदि नियम पालन याःसा व मनू जुइ हं, भगवान बुद्धया शिक्षा। वसियां च्वय् थाहां वनीगु द्यः जुइगु शिक्षा वनेत ला न्यागूसियां अप्वः हे कायेमाः, बोधिसत्व जुइत ला वसियां अप्वः हे चाहिँ झीके शील पालन यायेमाः, तर कम्ति नं मनू जुइगु खःसा न्यागू शील झीत आवश्यक जुइ। हानं व न्यागू शील धइगु म्हिगःया ई वने धुंकल। थौंया ई। आः थौं नं सुथय् झीसं शील प्रार्थना छाय् याना? थौंया लागि थ्व कयागु का। थौं कायेवं कन्हय् कायेमाः धइगु मजूनि। छु जुयाः धाःसा झीसं काःसां नं व पालन चाहिँ याये मफु। अय्‌जुयाः गुलिं गुलिं नियम ला झीसं धलं तयेबलय् छु याइबलय् अष्टशीलय् च्वनीगु धाःबलय् 24 घण्टा जक। गुरुजुपिन्सं का अष्टशील धकाः छलपोलपिन्त ब्वंका बिज्याःसा 24 घण्टाया लागि अष्टशील का व। 24 घण्टा लिपा अष्टशीलय् च्वनेमाः धइगु मन्त। अले हानं कन्हय् हानं सुं नियमय् च्वनी, हानं कन्हय् कायेमाल का व। आः भगवान बुद्धयात ला व छकः शील काये धुनाः हानं काये हे म्वाः का वसपोलया। छाय्‌धाःसा जिन्दगी हे शीलय् च्वना बिज्याःगु जुल नि। थौं याये कन्हय् याये मखु धइगु ला भगवान बुद्धया पति, बुद्ध स्वयं वसपोलया खँ ल्हाः नि। बुद्ध स्वयं वसपोल ला, वसपोलयात न्हिं न्हिं शील काये च्वने जरुरी हे मदु। छाय्‌धाःसा छकः काये धुनाः जीवन पर्यन्त काये बिज्याःगु व। धायेत ला झीसं नं व हे धया, अहम् इत्थं नामा यावत् जीवम् प्राणातिपाता प्रतिविरमामि धायेबलय् जिं जिगु जीव दतले हिंसा याये मखु ला धया, तर व नियमय् झीसं पालन याये फयाच्वंगु ला मदु। अय्‌जुयाः झीगु लागि चाहिँ 24 घण्टा चाहिँ रिन्यू याये मालाच्वंगु दु नि। हानं हानं काये मालाच्वंगु, हानं हानं काये मालाच्वंगु। अले गुलिस्यां गुलिस्यां ला छु याइ धाःसा, थ्व कायेगु लागि जक ब्वनीगु मखु, याये यायेबलय् जक काये धाइपिं दु गुलिं गुलिं। जि थौं काये मखु, छाय्‌धाःसा जिं थौं पालन याये फइ मखु। सच्चागु शील काःगु उलि थें जुइ का। अथे जक पास यायेत ला न्ह्याम्हस्यां नं अष्टशील नं पास याइ, 10 शील नं पास याइ, 227 वटा शील नं पास याइ जुइ, 253 वटा शील नं पास याइ जुइ। 227 धाइगु भिक्षुपिनिगु नियम का। 253 धाइगु भिक्षुणीपिनिगु नियम का। न्हिं न्हिं पाठ यात, पाठ यात, तर पालन याके मयाः धइगु चाहिँ महत्त्वपूर्ण जुइ। अय्‌जूगु कारणं झीसं छगू जक शील पालन यायेगु नं व मेमेगु शीलत नं पालन याका हइ धाःगु चाहिँ अय्‌गु नं बाखं छलपोल थें न्यना बिज्याः जुइ ला। मखु खँ ल्हाये मखु धाये सय्‌के मयाः। अय्‌लाः थ्व तमय्‌सं मखु खँ ल्हाये मखु धाये फइ हे मखु। बेहोसय् वनेगु थःगु होश हे दइ मखु। ला। अले व छगू शीलं मेमेगु शील नं भंग याना हइ धाःसा छगू शील क्वातुक च्वन कि मेमेगु शील नं बल्लाका हइ। अय्‌जुयाः शील पालन झीगु गुलि बल्लात, स्कुलय् आखः ब्वनीबलय् नं ठ्याक्क टाइमय् थ्यंकः वनेमाः, टाइम तक च्वनेमाः, अले ब्वनेमाः, न्हिं न्हिं होमवर्क ठीक ठीक टाइम टाइमय् यात धाःसा मस्तय् पढाइ बांलाइ। आः झीगु दकलय् नियम थाकु धइगु आर्मी धाइ का, आर्मी। आर्मी धाइपिं ला पुरा नियमय् च्वनेमाः इमि। गुलि जक दनिगु, फुक्क नियम दइ इमि। व नियम पालन याःगु कारणं इपिं चाहिँ शरीर नं बल्लानाच्वनी, धाःगु टाइमय् इमिसं याये नं फयाच्वनी। अथे झी धर्मय् वनीपिनि नं शील बल्लायेमाः, शील बल्लाःम्हय्सियु समाधि पुष्ट जुइ, समाधि पुष्ट जूम्हय्सियु प्रज्ञा उत्पन्न जुइ। शील बल्लात कि हे झीपिं चाहिँ ध्यान मालक च्वने फइ का। झीपिं न्हाचः नं 25 मिनेट लगभग ध्यान च्वने जुइ। उलि ध्यान च्वनेबलय् नं झीत एकाग्र चित्त जू कि मजू? झीसं मुख्य स्वयेगु हे। ध्यान च्वनेबलय् ध्यानय् लगे जुइमाल। छु याःगु खः, व हे चिजय् पूर्ण रूपमा समर्पण जुइ फय्केमाःगु। सफलताया उपरि चिं चाहिँ थ्व का। झीसं सफल जुइ धइगु, झीसं चाहिँ छु याःगु खः, छु यानागु खः, उकी पूर्ण रूपमा समर्पण। जस्तै कि आः जि थन च्वनाच्वंगु धाःसा बाखं कना धाःसा बाखं कनेबलय् ध्यान जुइमाल, छलपोलपिं बाखं न्यना धाःसा बाखं न्यनेबलय् ध्यान जुइमाल। अय्‌जुल कि व ज्या सफल जुइगु ज्या। मन चाहिँ मेथाय्, शरीर थन जुल कि झीसं थुइके फइ मखु। न्ह्याथाय् वंसां अथे हे ला। अय्‌जूगु कारणं दान, शील, अले भावना धाःगु ध्यान का। थ्व स्वंगू चिज यानाः भगवान बुद्धं जिं जन्म जन्म याना वयागु स्वंगू चिज खः नि, मूल रूपं दान, शील, भावना। झीसं नं दान याःबलय् यक्व हे झीसं कने धुन। आः व दान धइगु चाहिँ भौतिक दान नं जुइ फु, आमिष दान धाइ, अथे वनाः चाहिँ अभय दान जुइ फु, अथे वनाः धर्म दान जुइ फु। आः जितः अवसर वइगु, थन वयेबलय् जितः बाखं कनेगु लागि त्वःता बिज्याइ। बज्रमणि गुरुजुं अप्वः कना बिज्यानाच्वंगु खः, तर जि दुबलय् धर्मदान याये खन, जितः पुण्य कमाये खन, पुण्य कमाये खन नि। जि छाय्‌धाःसा जि छलपोलपिन्त खँ छगू निगू खँ कनेबलय् जिं नं न्यना नं च्वनागु दु। मतलब जिं कं कं हे जिं नं न्यना नं खन, छलपोलपिन्त कना नं खन, धर्मया अभ्यास याये खन, जूबलय् पुण्य कमाये दत नि। हिसाब याना स्वःसा, ध्यबा हिसाब याना स्वःसा जितः सिद्ध ध्यबा कमायेगु ज्या ला मखु थ्व। तर थुकिं चाहिँ धर्मया दान जूगु कारणं सर्वदानं धर्मदानं जिनाति भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दकलय् तःधंगु दान धइगु धर्मदान, वया पुण्यया अथाह। थन पिने व्यावहारिक रूपं चाहिँ का छकः 5 रक ध्यबा दत, 10 रक ध्यबा दत धयाः हिसाब याये म्वाः। व गनं व गनं व मचाय्‌क थःत चाहिँ वया वया आधार बने जुइ। अय्‌जूगु कारणं धर्मदान यायेगु जितः अवसर चूलात। उकिं नं छलपोलपिन्त यक्व यक्व धन्यवाद। झी थन कार्यक्रम चले याना बिज्यानाच्वंगु सिक्क बांलाः। थ्व कार्यक्रम निरन्तर याना बिज्याहुँ। थन चाहिँ शनिबार छकः न्ह्याथनासा लाका बिज्याहुँ। छाय्‌धाःसा थन वयाः घाटा जुइ मखु छु। झीसं हिसाब याना स्वयेमाः, थःगु जीवनय् गन वनेबलय् फाइदा जुइ, गन वनेबलय् घाटा जुइ। घाटा जुइथाय् मवनेगु, फाइदा जुइथाय् वनेगु खः। फाइदा धयाः नं सकलें चाहिँ झीत ध्यबा फाइदा जुइगु मखु, तर झी जीवनयात फाइदा दइ। थ्व जीवनयात मखु, जीवनयात जक नं मखु, मदया वने धुंकाः तक नं ज्याला जूगु ज्ञान चाहिँ थन चाहिँ खँ जुइ का। अय्‌पति अवस्था झीत थन सुधार याइगु ज्या जुइ। अय्‌जूगु कारणं थज्याःगु कार्यक्रम थन चले जुयाच्वन। चिरकाल तक चले जुइमा। आः दुपिं गुरुजुपिं, गुरुमांपिं, छलपोलपिं जक, झीपिं जक धयाः जक मखु, न्हून्हूपिं जेनेरेसनतय्‌त नं हयेमाःगु दु छु। आः थन झी प्रफुल्ल, झी काय्‌चन चाहिँ वयाच्वंगु दु। आः ल्याय्म्हपिं, ल्यासेपिं नं झीसं थन हयेमाःगु दु, छाय्‌धाःसा थ्व झीत सुइत म्वाःगु पति थें मच्वं नि ला, मस्तय्‌त नं माःगु खः मखु ला। थ्व ल्याय्म्हपिन्त नं माःगु पति खः मखु ला, उमेर व न्हूपिन्त नं माःगु, सकसित नं माःगु पति मखु ला थ्व। झीत जक माःगु मखु नि। अले थ्व चिरकाल तक चले यायेगु खःसा छु जुइमाः धाःसा छगू जेनेरेसनं मेगु जेनेरेसनत ह्यान्ड ओभर धाःगु यायेमाः छु। थौंकन्हय् सिक्क चले जूगु क्लब्सत दु, लायन्स क्लब, लियो क्लब धाइगु क्लब्सत दु। इमिसं छु याइ धाःसा हरेक वर्ष वर्ष इमि अध्यक्ष चेन्ज जुइ छु। अले छम्ह अध्यक्ष वइबलय् चाहिँ छु याइ धाःसा एक वर्ष दुने जिं छु याये, न्हापायाम्ह अध्यक्षयासें अप्वः जिं ज्या याये धकाः इमिसं ज्या याइ का। अले एकदम संसारभरि व चले जुयाच्वंगु क्लब्सत का। अथे झीसं नं अथे याये माल। झीस्यां थःकलिपिन्सं न्हापा याना बिज्यात, न्हापा धर्ममुनि झी पाजुपिं गुरुजुपिन्सं धलं दनिगु सुरु याना बिज्यात, चिरुबे तवा गुरुजुपिन्सं धलं दनिगु याना बिज्यात, निरन्तर रूपं चाहिँ थन बाबुकाई गुरुजुपिं, श्रीन गुरुजुपिन्सं निरन्तर बिया बिज्यात। आः नं हानं चले जुयाच्वंगु दु। भविष्य चले याइपिं नं वये माल नि। आः झीपिं दुबलय् जक याः, अले याये मखु धइगु चिज ला मखु नि। तिलोन्चु स्थापना जूगु हे व गुलि धयाः झीसं मस्यू, तर थ्व जगतपाल महाविहार स्थापना जूगु हे लगभग 500 वर्ष दयेधुंकल। 500 वर्ष तक थ्व विहार चले जुइ धुंकल। थ्व थासय् विहार धाःगु 500 वर्ष निसें दु। धइगु मतलब उलि वर्ष चले जुइ धुंकूगु चिज झीसं झीयां लिपा चाहिँ चले मजुइगु अवस्थाय् थ्यंकेगु ला याये मजिल। थ्व बांमलाःगु चिज जूसा ला उलि हे मदयावने धुंकल जुइ। बांलाःगु चिज, जस्तै कि वा पुसा तयेबलय् नं बांलाःगु पुसा जुल कि हानं हानं लिपा ज्याला जुइ खः मखु। बांमलाःगु पुसा जुल कि सही मखु, अले व मदयावनी। थ्व बांलाःगु पुसा दयाः ला थन ल्यनाच्वन जुइ नि। अय्‌जूगु कारणं झीसं ध्यान च्वनागु पति बांलाःगु पुसा खःसा थुइत व्यापक याना यनेमाल। झी छेँय् च्वंपिं, झीसं नयेगु पति चिज सातकि ले छेँय् च्वंपिन्त नके धयाच्वनी नि। कम्ति नं माया, थः काय् म्ह्याय्‌पिन्त साःगु पति जुल कि नके धयाच्वनी। अथे छलपोलपिं ध्यान च्वंबिज्यानाः, ज्ञान कयाबिज्यानाः, थःत थ्व न्यनेमाःगु खः धयागु ताःसा थः छेँय् च्वंपिन्त नं हये ला धयाथें च्वनी कि मच्वनी? च्वनेमाः नि। साःगु पति चिज खः थ्व ला। घटना हे थाकुइ फु, सम्झे याये फइ मखु, हानं गुलिं गुलिं का घमण्डी अहंकार जुया वल का, चिकंचय् वनाः थः ला गुलिं गन थ्यंम्ह थें सोचे। अथे नं याये मज्यू झीसं। गुलिं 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 ध्यान च्वंम्ह वःपिं नं झीपिं शुद्धपिं जुइगु दु नि, चित्त। गुलिं गुलिं ध्यानय् च्वंम्ह वःपिं नं झीपिं स्वयां ज्ञानं थूपिं जुइगु छु। अय्‌जुयाः थन वयेवं जक सयेमाः धइगु मरु। तर वयेबलय् झीपिं पाःगु खःसा, झीसं थूगु खःसा, मथूपिं दःसा, झीसं धयाः मानय् जुइपिन्त बिस्तार बिस्तारं धयाः स्वयेगु। थः सःस्यू जुयाः मखु, जि सःस्यू ला मखु, तर वनेबलय् फाइदा थें च्वं धयाः हये फत कि वसपोलपिं भिन कि छालपोलपिन्त पुण्य प्राप्त जुल का नं। अथे जुइ नि। रोग कयाच्वंम्हय्‌सित अस्पताल यानाः व रोग लनावल कि व यंम्हय्‌सित पुण्य प्राप्त जुइ। उपचार याःम्हय्‌सित जक पुण्य प्राप्त जुइ मखु। अय्‌जुयाः झीसं थःगु जीवनय् झीपिं सल कि न्ह्याथाय् नं धर्म याये सल, मसल कि गनं नं याये मसल। धर्म व कर्म नापं यायेमाः धइगु थौंया शिक्षा का नि। भगवान बुद्धं अत्तकिलमथानुयोगो, धर्म जक यायेगु नं मखु, कामेसु कामसुखल्लिकानुयोगो, कर्म जक यायेगु नं मखु, निगू नं। आः उइत वज्रयानपिन्सं गय् यानाः काइ ले, गं व वज्र निगः नं माः धाःगु का। गं जक दयाः नं मगाः, वज्र जक दयाः नं मगाः। गं धाःगुलिं चाहिँ व प्रज्ञा, ज्ञान, ज्ञान जक दयाः नं मगाः। वज्र धाःगुलिं चाहिँ करुणा अथवा कर्म याःगुलिं व कर्म जक दयाः नं मगाः, करुणा जक दयाः नं मगाः। ज्ञान व करुणा निगू नं छम्हय्‌सिके दत कि बल्ल व बुद्ध जुइ। अय्‌जूगु कारणं यानाः झी वज्रसत्व गुरुयात न्हिं न्हिं झीसं नां काइ। ॐ आहुं श्री वज्रसत्व गुरुवे नमः धाःगु गं वज्र ज्वनाच्वंम्ह, निगूयात नं छगू हे रूपं एकाकार यानाः बिज्यानाच्वंम्ह, अथे हे झीसं नं निगू नं चिज, कर्म नं यायेगु, धर्म नं यायेगु। अय् धाःसा झीपिं झन झन थौंसिया कन्हय् कल्याण, झीगु जीवन झन झन ह्वयावःगु स्वां, पलिहः, च्याहः, अझ नं 32हः, अले जुजुं हजारौं हः ह्वःगु पलिस्वां जुयाः झीपिं पिहां वये फइ। सकलें अथे हे पलिस्वां थें ह्वयावने फयेमा धइगु कामना यासें थौंया धर्मदेशना थनं तुं क्वचाय्‌के। सर्वप्रकारं जगतो हिताय। आः जि चाहिँ थौं मलाः जुयाः वने त्यना, प्रार्थना याःगुलिं बाकि दनि, अले दान प्रदान चाहिँ थन पुष्प गुरुजु, राजेन्द्र गुरुजुपिं बिज्याःगु दु। पुष्पपिन्थाय् च्वनाः याना बिज्याहुँ नि। जि चाहिँ हानं 9:30 बजे छथाय् थ्यंके माःगु जुयाः, जि वने नि। पुष्प गुरुजु। हजुर। ज्यू, छगू ज्या दु जुयाः। म्ह्याय्‌यागुलिं चाहिँ भर्ना याये माःगु छगू ज्या दु। 9:30 बजे थ्यंके माःगु। 3 मिनेट, 3-4 मिनेट। जि चाहिँ कन्हय् नापलाइ मखु, तर गुरु धइगु भाव जक खः, व्यक्ति गुरु मखु। जिमि ला वज्रसत्व धाइम्ह चाहिँ गनं नं बूम्ह मखु नि। अय्‌जुयाः हानं थन न्ह्याबलें कार्यक्रम याना बिज्यानाच्वंपिं गुरुजुपिं दयादु। आः कार्यक्रम कन्हय् यायेगु खः ला अथवा थौं याना बिज्यायेगु खः ला? जितः ला श्रद्धा तया बिज्याःगु हे, व गाये धुंकल मला। हानं सकलें दना वये ला, हानं थन च्वनेबलय् चाहिँ उपयुक्त मजू जुइ फु मला। अय्‌जूगु कारणं यानाः छलपोलपिनिगु श्रद्धा चाहिँ जितः वयाच्वंगु छ। जि भैरहवा वंसां नं जितः लुमंकाच्वंपिं दु धइगु मतिइ जुइ। अले पुजा याःबलय् गुबलें गुबलें चाहिँ का जिमि शिष्यपिं नं धयाः मतिइ वइ। गुरुपिं भिं जुइमा मला, थः परिवार भिं जुइमा, अले शिष्यपिं नं भिं जुइमा धयाः मतिइ वया। शिष्य धयाः जि अपाय्‌सकं सःस्यू जुयाः शिष्य ला मखु, कल्याण मित्रपिं धायेमाल का छलपोलपिं। यो अवसर चाहिँ अमेरिकाय् च्वंपिन्त बाखं कनेमाल धाःगु अवसर हे वयाच्वंगु दु वा। अमेरिकाय् च्वंपिन्त ध्यान निथ्वः वयाः चाहिँ जितः धाः वयाच्वंगु दु। झी थ्व चाहिँ संसारभरि प्रचार यायेमाल धकाः। छलपोलपिं न्यनीपिं दु कारणं जिं नं कने सः भरिभरि। आः व चाहिँ संसारभरि प्रचार यायेमाल धयाः वयाच्वंगु दु। धाइगु मतलब झी सकसिनं ज्याझ्वः खः छु थ्व। जि चाहिँ ख्वाः जक खः, ल्हातुति दक्वं छ्यं यो फुक्क सकलें सकसिया कारणं चाहिँ जू धइथें जिं ताय्‌काच्वना। अय्‌जूगु कारणं बाखिनिगु कार्यक्रम चाहिँ पुष्प गुरुजुं याना बिज्याहुँ नि। का, सकसितं